सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहिन के परब भैया दूज हे। अपने सभे के भैया दूज के बधाई। 1 जनवरी से सरकारी स्कूल में लइकन के फेस रीडिंग डिजिटल हाजिरी बनावल जाए, तैयारी चल रहा है। मथुरा में 5 लाख भक्त कैलन गोवर्धन पर्वत के परिक्रमा, एकरा में कैकन विदेशी भक्त भी हलन शामिल। शरद पवार महाराष्ट्र में आरोप लगैलन कि पुलिस वाहन से चुनाव लेल पैसा ढोवा रहा है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कानपुर में तो कारखाना के कैलन दौरा। छठ घाट के निरीक्षण कैलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। झारखंड में आयल भूकंप के झटका, बाकी जान माल के कोनो क्षति के खबर न है। सासाराम में 1.5 करोड़ के हीरोइन पुलिस कैलक बरामद। साथे साथे 11 गो हीरोइन तस्कर के भी गिरफ्तार कैलक है। जम्मू कश्मीर के अनंतनाग में 3 आतंकी के जवान कर दलन ढेर, एकरा में 4 गो जवान हो गलन घायल। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ट्रंप के रैली में लगल फ्री फिलिस्तीन के नारा। ईरान के सर्वोच्च नेता खामनोई इजराइल और अमेरिका के कड़ा जवाब देवे के धमकी देलन है। इजरायली हमला में 52 गो आदमी के है मौत के खबर। नाइजीरिया में 29 गो नाबालिग लइकन के देल जा सका है फांसी। स्पेन में बाढ़ से निपटेला आखिरकार सेना के लगावे पड़ल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 532 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। विष्णुपद मंदिर में 3 क्विंटल लड्डू के पहाड़ पर मनावल गेल अन्नकूट पूजा। आज बोध गया में अलगे अलगे देश से आयल 700 भिक्षुक के कैल जाए चीवर दान। मगध मेडिकल कॉलेज के प्रिंसिपल डॉक्टर विनोद कुमार सिंह के मिलल जान से मारे के धमकी। आमस टोल प्लाजा पर मैनेजर के जान से मारे के धमकी भेटायल, तब टोल प्लाजा पर नक्सली पोस्टर भी चिपकावल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। तीसर का टेस्ट एकदम से रोमांचक मोड़ पर पहुंच गेलक। दोसर का पारी में न्यूजीलैंड 9 विकेट पर बनौलक 171 रन, भारत के 143 रन के बढ़त भेटायल है। सुदर्शन के शतक के बावजूद भारत ऑस्ट्रेलिया ए से हार के कगार पर खड़ है। घर बैठल टिकट जीनी ऐप से मिल सका है हॉकी लेल फ्री पास और राजगीर में हॉकी खेल देख सका है दर्शक। शाकिब और लिट्टन दास के बांग्लादेश के एक दिवसीय टीम से बाहर कर देवल गेल है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।